सभी भाइयों को रमेश जवाना की तरफ से नमस्कार। सभी का स्वागत करते हैं आपके अपने यूट्यूब चैनल पे। सभी भाइयों का स्वागत है। और जितने भी भाई फेसबुक वाले हैं, व्हाट्सएप पे हैं, वीडियो ना शेयर करें। और जितने भाई वीडियो को पहली बार देख रहे हैं, वो पास में लग्या घंटी का बटन दबा दें, ताकि आने वाली वीडियो का नोटिफिकेशन आपने मिलता रहे। आज बहुत ही शानदार बुल आपको दिखाएंगे, बहुत ही बढ़िया और काफ़ी शानदार इस भाई ने तैयार किया है, क्योंकि एक बुल तैयार करना, एक पहलवान तैयार करना बात बराबर है। इन पर तो इनकम लेनी बहुत मुश्किल है और तैयार करने भी बहुत मुश्किल है, क्योंकि इनका खर्चा बहुत ज़्यादा है। और भाई तै सारी बातें डिटेल में करांगे। राम राम भाई साहब। राम राम भाई साहब। राम राम भाई, एक बार दर्शकां नै राम राम दे दे। राम राम भाई, सारे दर्शकां नै। ठीक है भाई, नाम बताएं, क्या है भाई आपका? भाई जतीन नाम है, सिरदा गांव है। सिरदा गांव अपना? कैथल डिस्ट्रिक्ट है भाई। कैथल अपनी डिस्ट्रिक्ट है। हाँ। ठीक ठीक। कौन सा टिक्का का भाई साहब? यो अर्जुन का भाई। अपना घर की भैंस का है, अपन लेके आए हैं ना? भाई लेके आए थे अपन। लेके आए अपन। तैयार करे अपन। तैयार करे अपन लेके। तैयार करे। मदर का क्या रिकॉर्ड भाई इसका? इसकी भाई पहले ब्यात 18 किलो। पहले ही ब्यात में 18 लीटर निकाल लिया है। हाँ भाई। ठीक ठीक, थोड़ा उस तरफ लेके जाएं एक बार। और भी आपने पशु रखे होंगे भाई, तैयार किए होंगे, जोटा आपने काफी शानदार तैयार किया है भाई साहब। हाँ भाई। अच्छा जी, कितने दूध की भैंस आपके पास? भाई अपना 18 लीटर दूध की भैंस है। 18 लीटर से? हाँ। ठीक है, एक आम पशुपालक है भाई, क्योंकि 18 लीटर दूध भी बहुत हो जाए। और ये ब्रीडर तो हैं जो, ये तो 18 लीटर वाली ना 22-23 लीटर दूध पर ले भी जावें। और ये देखें भाई, काफी शानदार कटड़ा इस भाई ने तैयार किया। दांत का है भाई ये? दो दांत है भाई। दो दांत है? हाँ भाई। थोड़ा लंबा चला दें भाई साहब, दो दांत। और ये देखें भाई, एक बार हाइट दिखाने की कोशिश करूँगा इसकी। ये देखें, काफ़ी ज़्यादा हाइट है और पीठ और पूठे काफ़ी शानदार। ये देखें, ले लें भाई, थोड़ा आगे ले लें एक बार। ये बुल भी काफ़ी शानदार आया है, क्योंकि एक अच्छा बुल इस भाई ने तैयार किया है कि सारे बच्चे अच्छे आवें उसके, बहुत ही शानदार। हम तो भाई जिसके बच्चे अच्छे आवेंगे उसकी सराहना भी करांगे। और बुल भी वो बहुत ही टॉप है। ये देखें, कटड़ा देखें, बिल्कुल सेम उसके ऊपर गया है, काफ़ी शानदार है। जो टेस्टिकल है भाई, एक बार दिखा दें, घुमा दे, घुमा दे एक बार, आगे ले ले, इसी साइड में ले ले, वैसे कोई दिक्कत नहीं। ये देखें भाई, टेस्टिकल भी काफ़ी शानदार, पुट्ठा देखें, बिल्कुल कड़े पुट्ठे का है, क्योंकि किसी भाई ने कोई परेशानी ना हो, जो भी भाई लेने आएगा। सेल करना भाई आपने? भाई करके जाऊंगा टाइम पर। करना या ना करना थोड़ा सा, कर दें बस। क्योंकि कोई भाई आज आप जवाब दे दो, उस बात का तो फायदा नहीं। ना, सेल कर दें भाई। रेट रख दें भाई। ना, रेट तो भाई फिर टाइम पे देखता हूँ। मौके पे रेट होगा। हाँ, मौके पे रेट। सेल जरूर करना अपन। हाँ, सेल जरूर। ले आए, साइड में ले आए। टेल दिखा एक बार और, रुक जा भाई थोड़ा सा। और 4 इंच का लगभग इसकी टेल है, यानी कि ये कहेंगे बहुत ही शानदार एक मुर्रा का टॉप बुल इस भाई ने तैयार किया है। और गांव सिरदा में भाई बहुत ही बढ़िया पशु मिल जाए, काफ़ी ज़्यादा यहाँ से वीडियो अपनी कवर हुई है और काफ़ी अच्छे पशु यहाँ देखने के लिए मिलते रहे। और देखे बिल्कुल शांत स्वभाव का बेचारा, ये देखें, ये देखें कैसे खड़ा है। इसका बच्चा बुच्चा भी आया भाई कोई? ना भाई, बिल्कुल। छोड़े नहीं आपने? ना भाई, छोड़े, हम तैयार करने लायक भाई। तैयार करने लायक रहे अभी तो। ठीक ठीक। आगे बुग्गी बागी में तो कोई और तो नहीं? कोई नहीं भाई। बिल्कुल खुला छोड़ रखा। हाँ, बिल्कुल। ये देखें भाई, बिल्कुल खुला छोड़ रखा। आप दे रहे क्या डाइट में भाई? बस यो ही खा भाई, डाइट में तो कुछ नहीं, न्यारा कुछ नहीं दे रहे आप। और एक्स्ट्रा कुछ को नहीं? ना, बस कुछ नहीं भाई, यो ही तैयार लाए रहे खाना तो। बस वैसे ही। हाँ। ये देखें भाई, आमतौर पर ले रहे भाई। एक आम पशुपालक घर पे है, जैसे भाई ने बताया भाई, वैसे ही तैयार कर रहा हूँ बस। और उसके हिसाब से भी देखो, बहुत ही बढ़िया तैयार है कटड़ा, काफ़ी शानदार है। हम तो ये कहेंगे शायद इसके बच्चे बहुत ही शानदार आएंगे। और अभी तो भाई ने छोड़ा भी नहीं है। एज बताएं भाई साहब। पर 2.5 साल का हो गया। 2.5 साल का हो गया। हाँ, 2.5। ठीक ठीक, थोड़ा लंबा चला के दिखा दें भाई, बाहर की तरफ ले जाएं एक बार, ले जाएं। और ये देखें भाई, चमक इसमें बहुत ज़्यादा है, बिल्कुल जेट ब्लैक। और पैर देखें कटड़ा के, बिल्कुल खड़े पैरों का, पक्के पैरों का। ये देख लें, मेन बात हो है जो कटड़ा की, यही हो है। और भाई देखो, बुग्गी बागी मान लो भाई ने जोड़या नहीं ना, बुग्गी के लायक है, क्योंकि तकड़ा हो गया कटड़ा। और एक बार और जो टेस्टिकल है इसके दिखाने की कोशिश करूँगा। ये देखें, इस तरफ ले जाओ भाई साहब, ले जाएं इस तरफ। जी। और बहुत ही शानदार बुल हम तो कहेंगे, क्योंकि भाई बहुत खर्चा हुआ, बहुत इन पर मेहनत करनी पड़ा है। और ये देखें, और जिस भाई ने बात करनी है भाई, इस भाई का नंबर स्क्रीन के ऊपर मिलेगा, और कमेंट में ज़रूर बताएं इस भाई का बुल आपको कैसा लगा। आशा करूँगा सभी भाइयों को ये वीडियो पसंद आएगी। आखिर तक वीडियो देखने वाले भाइयों का धन्यवाद। ले चलो।